सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गयाना आउ डोमिनिका में भेटायल सम्मान। आलू, प्याज, टमाटर के दाम छू रहल हे आसमान, लोग हथ हरान परेशान। महाराष्ट्र, झारखंड के साथे देश भर में होयल उपचुनाव के मतगणना कल करावल जाए, तैयारी कर लेल गेल हे पूरा। देश देशांतर मगहिया दलान अपन 181वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। प्रयागराज में महाकुंभ गांव में भेटायत सभे तरह के सुविधा। बिहार में सरकारी स्कूल के टाइम में बदलाव 1 दिसंबर से कैल गेल है। अब स्कूल 9:30 बजे से 4 बजे तक चलावल जाए। ग्राम रक्षा दल के सदस्य जदयू दफ्तर के सामने कैलन है प्रदर्शन। बिहार में सिपाही सभे के शारीरिक दक्षता परीक्षा 9 दिसंबर से 10 मार्च तक आयोजित कैल जाए। पटना में एगो खाजा दुकान में सिलेंडर फटे से दुकानदार उपेंद्र प्रसाद के हो गए दर्दनाक मौत। कोलकाता से पटना जा रहल बस जीटी रोड पर गोरहर थाना भी पलट गेल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर, तब दर्जनों यात्री हो गेलन घायल। ऑस्ट्रेलिया में 16 बच्छर तक के लइकन के सोशल मीडिया से दूर रखे के नियम पास कैल गेल है। अमेरिका के आरोप गौतम अडानी दिलन 2236 करोड़ रुपया के रिश्वत। नेतन्याहू के खिलाफ आईसीसी वारंट जारी कैलक है। आइसलैंड में ई बच्छर 7वां बेर फटल ज्वालामुखी। गुयाना में भारत जन औषधि केंद्र खोलल। पाकिस्तान में बस पर आतंकी हमला कैल गेल, जेकरा में अबले 80 से बेसी आदमी के है मौत के खबर। केंद्रीय मंत्री गडकरी कहलन कि 4 बच्छर में बिहार के एनएच अमेरिका लेखा हो जाए। कभी बिहार के एगो नेता ई भी कहलन हल कि बिहार के सड़क हेमा मालिनी के गाल जैसन बनावल जाए। अब बेलागंज टीशन पर रुकत बुद्ध पूर्णिमा एक्सप्रेस। मगध विश्वविद्यालय बोध गया के सभागार में बिहार आर्थिक परिषद के 22वां वार्षिक सम्मेलन शुरू होयल, जकर उद्घाटन नितिन गडकरी कैलका। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी परिवार के साथे विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। अब कुछ खेल के समाचार। हॉकी खिलाड़ी सभे महाबोधि मंदिर में पूजा अर्चना के बाद अपन अपन देश रवाना हो गेलन। ऑस्ट्रेलिया के साथे भारत के पहिलका टेस्ट मैच पर्थ में आज से खेलल जाए। ईडन गार्डन में पूर्व गेंदेबाज झूलन गोस्वामी के नाम पर बनावल जाए स्टैंड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि नवंबर महीना में तापमान सामान्य से नीचे न आयल है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।